DJ MS सास ससुर करे हमरा से झगड़ा, देवर करैया रगड़ा हो, ननद से भागेल लफड़ा। राइती आहा जे घर में एलिए आहा चिलब कनिया हे नन करू ये रनिया। सास ससुर करे हमरा से झगड़ा, देवर करैया रगड़ा हो, ननद से भागेल लफड़ा। हमर भैया ता किन के तोहरा दहेज में ललकौ। अरे जोरे जो तोहर भैया भी हमरा किछ नहीं करतो हमरा तो बेसी बजबे तू ता लगल पठा देबौ नहीं रागे, हमहू चल देबौ बहरा। दहेज ता हम लाल लियो, शादी कल लियो। घर वाली छियौ कोनो नौकर ना, तोहरा किन के अनलियौ। हमरा संगे रहे चाही जे त खींचे परतौ कपड़ा रे, नहीं कर हमरा से झगड़ा। माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो मलंगवा सरलाही ने